जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 4:30 बजे, 4:30 ज़्यादा हो गए हे बस। अउ पापा गे रिहिस हे तखतपुर अउ ओती बर साग भाजी लेके आए हे। अउ आज लेके आए मछली। तो आज मछली सब्जी बनी हे हमन के। चलो मैं दिखाता हूँ आप मन ला का का सब्जी लेके आए। तो ये देखो संगवारी हो, सब्जी भिंडी हे, कोचई हे, भांटा हे, आमा हे, आमा कोचई बनाए बर हे। और हे मिर्ची, अदरक, नींबू, धनिया पत्ती और मछली, इतना सारा हे। तो चलो सब ला मैं फ्रिज में जमा देता हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलते हैं। तो सब संगवारी हो, तो सब सब्जी एती बर छांट पाट के रख डरे हवं और मछली पहले धो के ले आत हवं, ओला फ्राई करत करत एमन ला फिर फ्रिज में जमाहूँ, तो मोर दोनों काम हो जाही। तो संगवारी हो, एती बर सब सब्जी मन ला जमा दिए हवं, पन्नी में डाल डाल के रख दिए हवं। तो सब ला, अउ एती बर मैं ह मछली ला तले के भी तैयारी कर दे हवं, तला रहे हवं, एती बर तलात हे। संगवारी हो, एती बर मिट्ठू मन भी नरियात हे, बहुत टाइम हो गया। क्या हुआ? नहीं गोठियाव कह दे हम मिट्ठू, मैं कहत रहे मिट्ठू, तो अपनो मिट्ठू मिट्ठू कहत हे, अउ कुछ बोलना नहीं रहेला। गधा। मिट्ठू, मिट्ठू, बोल ना अब। मैं जात हूँ, फिर नहीं बोलत हूँ तो। दीदी, दीदी, चिंटू, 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 ध्यान देख, सुनथे ना। मिट्ठू, मिट्ठू, दीदी, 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 नानू, नानू। अभी घर पास आए तो मन नहीं बोला, बाय नहीं बोला तो जात हन हम जी। तो संगवारी, सब मछली तो फ्राई होके बस मुंडी बस बचे हे, तो दोनों ह होथे फ्राई। और मसाला भी फ्रीजर में होती मतलब खा हुए है ना, तो मुंडी मतलब तला जी फ्राई हो जी, ओकर बाद निकाल के ना फिर मसाला ला भूनही। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी हो, एती बर फाइनली मसाला भुंजा गे रिहिस, त मैं पानी डाल दिए हंव, त पक गे। अब एमा मैं डाल देथंव सब तलाए हुए मछली मन ला। पकन देथन थोकन एला। ओकर बाद फिर एमा मैं भात चढ़ाहूँ। देख पूरा छिटक छिटक गे तेल फ्राई करन। गैस गंदा हो गया, रोज मजाथे गैस, और रोज गंदा हो जाथे कितना। तो चले लग पकन देथन थोड़ा सा, ओकर बाद फिर आप मन से मिलथन। इतना कन बर्तन गंदा हो गया। आज रोटी नहीं बनाओ, काहे कि पापा दोनों टाइम रोटी खाइस हवय, तो अभी भात खाही। तो संगवारी, 6 बज के 16 मिनट हो गई, एती बर मैं भात ला भी चढ़ा दिए हंव, थोड़ा देर में भी हो जाही। आज चावल बनात हंव, खंडा नहीं बनात हंव। ये सब्जी भी मोर रेडी हे, रसा कम कर दिए हंव। चलो फिर बन जाए, ओकर बाद मिलते हैं। तो सुबह के राम राम संगवारी हो, और अभी 7 बज गए हवय, और मैं एती बर बनात हंव नाश्ता पानी। तो आज नाश्ता में बनाहूँ मैं पोहा, पोहा और चाय, है ना। काला काला पसंद है, कमेंट करके बता। पोहा और चाय मोला बहुत ज़्यादा पसंद है। पोहा के साथ चाय होना चाहिए कि मैं, है ना। तो एती बर मैं प्याज, मीठा नीम पत्ती और मिर्ची रख लिए हंव काटे बर। और एती बर मैं पोहा ल भिंगा के भी, मतलब धो धा के ला के रख दिए हंव, है ना। और ओकर बाद फिर प्याज व्याज काट लेथन, फिर ओला फिर बनाहूँ। तो संगवारी हो, पोहा बन गे हे। और चाय, चाय खाबो हमन ह। मैं, अम्मा और पापा बस, तोर मामा तो नहीं खा सकते। और उसका ज़्यादा साथ पोहा पसंद नहीं है, और हमारा बहुत पसंद है। चलो तो फिर मैं निकालता हूँ। एक ठो प्लेट में है, दो ठो प्लेट में। बंद कर देता हूँ गैस ला। चाय वाली थोड़ा सा फुल करके एक बार और चुरो देता हूँ, फिर मैं बंद कर देता हूँ। दोनों बन गए। चलो निकाले थे, फिर बन गए। तो संगवारी हो, अम्मा पापा ले दिया, तो मैं वहाँ चाय के कुछ निकाल के रख देती हूँ। तो संगवारी हो, नाश्ता पानी हो गे, एती बर मैं कोचई काट के रख लिया, धो धा के। एती आमा भी कटा गे और फोरन दे बर प्याज भी। चलो तो फिर अब सब्जी बनाथन हमन ह। आमा म बनाहूँ कोचई, तो तुम्हार मामा खाही, और उसे दही वही म बनाहूँ तो नहीं खावे हो। तो संगवारी हो, एती बर सब्जी चढ़ा दिए हूँ तेल डाल के ना एमा मैं मेथी दाना डाल दिया। और कढ़ैया ना पोहा बनाए हूँ, वही कढ़ैया है मैं, तो साफ नहीं करूँ, साफ सुथरा है तो फिर करूँ। एती प्याज मेथी जल जाही ना, ओकर बाद फिर प्याज डालहूँ, फिर कोचई की बारी, फिर कोचई भूनहूँ अच्छा तरीका से। तो संगवारी हो, एती बर सब्जी बन गए हे और भात भी बन गए हे। है ना, अब मैं बनात हूँ तीन पनिया भाजी भी धो धा के ले आए हूँ। एमा दाल चढ़ा दी हूँ पके बर, दाल पकही थोकन, डबकही तेला डालहूँ, फिर टमाटर और मिर्ची डालहूँ संगवारी हो। तो चलो फिर अब बाद में मिलथन, आज के हमार खाना पीना।